जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर फूल के पत्ती चैनल में संगवारी मन के स्वागत हे। त मैं आज तुमन ला दिखात हूँ साड़ी के कलेक्शन। त देखाहूँ मोर तीर कौन कौन सा साड़ी हे, कौन दे हे, कौन का करे हे। शादी के साड़ी मन ला देखाहूँ संगवारी हो। तब मैं शुरू करत हूँ शादी के साड़ी, सबसे शुरू देखाहूँ। त ये हरे मोर शादी में लहंगा नहीं ले रहे हन। लहंगा नहीं ले रहेन संगवारी हो, त एकर बर ही साड़ी ले रहेन। नहीं, साड़ी के रहे हन, त ये दे साड़ी दे रही संगवारी हो। ये दे हमर शादी के साड़ी हरे ये ह। ये चकरभाठा के साड़ी हो। चकरभाठा के, एमा सब कुछ ब्लाउज उलाउज सब सिलाए बढ़िया। ये दे, त तुमन ला देखात हव सब साड़ी मन ला। ये हमर शादी के साड़ी हवय। अउ ये ह मुंहढक्की, जेला अम्मा दे रही सब मोला, तेन मुंह ढाकथे नहीं शादी म तेन। हाँ, हाँ, जान रहे, जान रहे। तो तुमन ला कैसे लगत हवे एकर कलर ह, तेला बतावा संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। हाँ। पर्पल कलर है। त का का कलर हे तेला तुम देख के। त संगवारी हो, ए दे अउ ए मन हो गोद भराई के साड़ी मन ला देखात हव, शुरू नीचे के ला। ए दे, एला मोर मौसी ले रहिस हवय, 900 के कहत रहिस हे। अब तुमन बताओ कि ये कतना के होही। ए दे, अइसे खोल के देखात हव संगवारी हो, कतना सुंदर हेवय मटका वाला ए दे साड़ी ह। ते मैं ब्लाउज ला अभी तक नहीं सिलवाए छो। सिला गे हवय ए दे। त कैसे एको दिन नहीं पहने तहाँ? तभी कहाँ अभी नोनी रहिस हे, त कहाँ पहिने रहे, अभी पेट में रहिस त। और बेबी हो गे, तब तो जहाँ तो पहिने, हाँ। कहाँ जाबे तैं तैसे? हाँ, त घरे में पहिन होता। गाड़ी घोड़ा है नहीं। ये दे संगवारी हो, अब एला मोर अम्मा दे हवय घर में पहिने बर, तेला मैं रख दे हवं। कोई कति आता जाता त आप मन देखे हू कि पहिन के मैं कोई कति वीडियो बनाए हव, तेला देखे हू ए साड़ी म। कति कोती वीडियो बनाए हे, झूठ बोलत हे, एको ठा वीडियो में नहीं देखे तैं हा। एकर बड़का वाला ब्लाउज ला मैं देखे हव बस, बाकी तो ऐसे नहीं देखे मैं हा। त का? हाँ, सबसे संग दिही है मस्त साड़ी ए। अब एक ठा हमर करा, अउ एक ठा एक दिन बस पहिने हव यू साड़ी ला, त फिर तो नहीं पहिने हव अभी। एक ठा, ए साड़ी में कम वीडियो बने हव, मैं एक दिन पहिने तेला बस जानत हव। अब एक ठा हमर फर्स्ट वाला ब्लॉग वाला साड़ी कति गंवा गे का पता। का? फर्स्ट ब्लॉग बना रहे हन तिवरा भाजी वाला तेन हा। हाँ, वो वाला। हाँ। ये हरे संगवारी हो मोर अम्मा के। जेला चोरा के लेके आ गे हे। मोर शादी के साड़ी हरे, अम्मा बर, अम्मा अपन बर ले रहिस तेन ह, तेला मैं ले आए हव, मोला अच्छा लगिस त तुमन बताहू के साड़ी कैसे खोल के तो दिखा दे कैसना हे। खोल के दिखा देथव। ए दे, एमा ब्लाउज भी हवय, ए दे मस्त, ए कलर भी अच्छा हवय, अउ बहुत हे हवय, हैवी हे। ए, रात में पहिने के लायक वाला साड़ी है। हाँ, पार्टी में, पार्टी वियर साड़ी। देख त उ संगवारी हो, एक ठो साड़ी देखात तेन तो एकदम पार्टी के जांच के लइक हवय एकर साड़ी ह, झकमक झकमक सितारा लगे हवय ओकर साड़ी म। त एला हमन मीशो से मंगवाए हन संगवारी हो, ए दे मोर बहिनी मंगवाए हे ननकी हा। त तुमन ला, मैं पहिने रहे हव 18 दिसंबर के दिन, सादा वाला ग्रे कलर के कहिके, एमा ब्लाउज भी मस्त हेवय, थोड़ा थोड़ा गड़त हेवय, लेकिन बढ़िया लगिस संगवारी हो, तुमन ला देखात हव त। मीशो के साड़ी मंगवाए हे, त लिंक ल भेज दे रहिबे सब साड़ी मन के। सब मैं इसने मंगवा, हाँ। ने तोर दांत ल टूट जही। संगवारी हो, जतका साड़ी देखत हो ना, त एक दू ठा साड़ी ह मीशो के साड़ी ए हा, तेला तुमन ल देखाही, अउ तुमन ल हमर हे म जाओ, वीडियो म जाओ, त लिंक मिल जही, ते सब साड़ी तुमन ल मंगा सकत हो, परचेस कर सकत हव साड़ी ला। कैसे? बस अतके साड़ी हो, बाकी साड़ी कहाँ गए? हाँ, तो डेली यूज वाला साड़ी ल देखा ना। रुक ना, देखात हूँ। एतका कन देखा साड़ी ल हे संगवारी हो, तबो ल तुमन इंस्टाग्राम म। संगवारी हो, ई मन ल मैं पहिनत रहे, तुमन देखे हो, बहुत कन वीडियो बने हे साड़ी मन म। ए दे, ए डेली यूज के साड़ी है। बहुत हे करे हेवय। फेमस करिस हवय संगवारी। फेमस करे दिही साड़ी मन तो सब फेमस करे हव का तोला। साड़ी है संगवारी हो, ए दे। अबे साड़ी मन कुछ नहीं होय, अभी तक पहिने बर केबे तो मुंह ल फुलो देथे। नया नहीं लेबे अब, अही चीज ला थोड़ी पहिनहूँ। ओतका कन साड़ी हे त कहाँ? पहिने हव संगवारी हो, एको पई, अब इहू ल पहिनहा। अब ए दे देला अभी पहिनत हव घर म, तुमन तो देखे हव। संगवारी हो, बतावे एकर साड़ी कलेक्शन ह तुमन ला कइसे लगत हवय तेला, अउ बाकी अउ साड़ी बचे हवय तेला देखात नइ हे। अच्छा अच्छा साड़ी ला। अच्छा अच्छा साड़ी ला मोला देखे आ रहिसे, अभी ए होइसे त बेबी आइसे त देखे लइसे नया नया साड़ी मन सब। उहाँ अभी ब्लाउज नी सिलाए त दे हव संगवारी हो, ब्लाउज सिलाए त ओकर बाद तुमन ला देखाहूँ नया नया साड़ी। अउ नया साड़ी कलेक्शन बनाही। अरे त अउ एको ठक ला वीडियो में बना के देखा दिहूँ। मोला हमेशा लड़त रहिथे, साड़ी नहीं है, साड़ी नहीं के देखा हो तुमन हा। हाँ, अउ अतका कन साड़ी का करे? आय? अतका कन साड़ी का करे? ढमढेरी गतर के जब देखता। कति? त पहिर ले सब ला, ओमा का हे? तो सब मन नया लेबे घर पहिने बर। घर पहिने वाला साड़ी मन सब मस्त हे संगवारी हो, एक कन फटे उट्टे नहीं है, देखत हस, फटे हे एको कन? हैं? देखबे, देखा हूँ कैसे हो गे। कुछ नहीं होय, अभी फुंदराय नहीं है तलोक। तेला देखात हे ना। एके ठा बस कुछ हे, बस वो हे। ए सब पीकू सीकू सब निपट जाथे, गरीब आदमी मन घर सब चलथे। त का? मैं नहीं पहिनव। नहीं पहिनव के कहत हवय। त का? देखात हव, ए दे बॉर्डर वाला, बड़े बॉर्डर वाला हेवय। अभी इहू ल एको बार नहीं पहिने हव, ए दे। ये सब साड़ी मन ह संगवारी हो, एकर ज्यादा से ज्यादा महंगा वाला कुछ नो है। ज्यादा से ज्यादा 900, 1000 वाला सब साड़ी है, एको ठो महंगा वाला साड़ी नहीं है। 2000, 5000 वाला ये ना। हाँ, त जतका तुमन साड़ी देखत हो, एकर पूरा कलेक्शन हमर एमा देबो। हाँ, देवी जी। तेला तुमन जाके। मोर सबसे बढ़िया लगथे, हल्का लगथे संगवारी हो तुमन। पहिने रहे देखे होही वीडियो में। वीडियो में एके ठो वीडियो रक्षाबंधन बर पहिने रहते न, बस सरताए। तो वो दे, तो एक ठो साड़ी माड़े हो, कौन सा साड़ी भूल दिखा दे। अब आधा साड़ी संगवारी हो एकर मइके में रखे हवय, तेकर नाम से। सिलवाए बर, सिलाए वाला ब्लाउज ए। कोई भी साड़ी में पहन सकता है। अउ एला दिखात हूँ, एहू ल एको बार नहीं पहने हूँ भी। अइसने एक झन साड़ी एक झन दीदी पहने रही, तेन मैं देखे हूँ, त अब महूँ पहिनहूँ कहिके अच्छा। ओकर नामो ल मैं जानत हूँ, रानी सागर वाला त आय। तो देखी हमर ब्लॉग ला त जान डरही कि भैया मन तलोक देखथे। सेम टू सेम साड़ी, कलर बस थोड़ा चेंज रहिसे। हाँ। चलत हे अभी साड़ी मन ह, अच्छा चलत हे साड़ी ह। अउ कोई कोई साड़ी ला कोई आइस उइस ते मन ला दे हव। त? त नया नया लिही अइसे के। नया नया लिही के कहत हे संगवारी हो, दिन रात देखत कमा कमा के हमन एक करत हवन। हैं, ए मन साड़ी कत्ता कन पहिने करत हवे, हमर करा एक ठो पैंट शर्ट कुर्ता नहीं है। त? ए, तोर नहीं है, देखा सब पता चल। का? ए, कहीं देखा? सबसे अच्छा है। हमर वीडियो मस्त साड़ी बिस जावत हे। चलो संगवारी हो, तो समाप्त करथन आज के ब्लॉग ला। एकर साड़ी कलेक्शन ला देखे हो, कैसे लगही वीडियो, तेला कमेंट करके जरूर बताहा। अब हमर दूसरा वीडियो बनही, हमर बेबी के कपड़ा बढ़िया बढ़िया मस्त मस्त लाए, दीदी मन लाए, हम मन ले उहे ते मन देखाबो संगवारी हो। अब दूसरा वीडियो बनही तेहा। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो, बिल्कुल। अब कैसे लगिस ते कमेंट करहू, अउ साड़ी मन के कलर कैसे हेवय तेन ला बताहू, अउ कतना कतना के ऐसे सोच के तुमन बताहा संगवारी हो। अउ सबसे अच्छा साड़ी ये दे हवय, तुमन ला अभी मैं पहिने नहीं हव, अउ पहिन के वीडियो बनाहा तो तुमन आप मन जरूर देखहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखा तो कतना खुश हो गया, साड़ी कलेक्शन देखावत तय है। त का? अउ का, त का बंद करना? नहीं बंद होवे, चालूच रहबेच करही। तय बस अतके बस कलेक्शन थोड़ी देखाबे। आई बाकी साड़ी ल संगवारी हो। चूड़ी यही से ला पहिने संगवारी हो, तो चूड़ी उड़ी एक दिन नहीं ले हेवय। अउ का? अब ये दे पहिने हो तेला मोर पापा ले हवय मोर बर। ये साड़ी मस्त है, एक सबसे अच्छा साड़ी संगवारी हो। देखा तो पहिने तेन में कैसे दिखत तेन ह। पहिने भी में अच्छा लगथे। तो कमेंट करहा ब्लॉग ह कैसे लगिस हवय। अभी ब्लॉग तो हमन बना नहीं पातन, लेकिन अब ब्लॉगिंग चालू हो गए संगवारी हो आज से, तो ज़्यादा से ज़्यादा हमर वीडियो ला शेयर करहा और लाइक करहा और कमेंट करहा फुलके आज कैसे दिखत हे तेन ला बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।